सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज रायसीना डायलॉग के करतन उद्घाटन। उन्हें गृह मंत्री अमित शाह कहलका कि केंद्र सरकार नशा मुक्त भारत बनावे लेल है प्रतिबद्ध। वक्फ संशोधन बिल के खिलाफ आज जंतर मंतर पर कैल जाए प्रदर्शन। बिहार के डिप्टी सीएम विजय सिन्हा कहलन कि अपराधी जौन भाषा में समझे पुलिस के वही भाषा में जवाब देवे के चाहिए। विश्व भारती मगही परिषद नई दिल्ली अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल के 303रा वेबिनार में आयोजित कैलक चैता के संग मगहियन के रंग। एकर संचालन प्रोफेसर डॉक्टर नागेंद्र नारायण कैलका। मुंबई हवाई अड्डा पर 3.67 करोड़ के सोना जब्त कैल गेल। साथे साथे 4 गो तस्कर के भी पुलिस कैलक गिरफ्तार। बिना हेमलेट स्कूटी चलावे पर बिहार के पूर्व मंत्री लालू के बेटा तेज प्रताप के काटल गेल 4000 रुपया के चलान। साथे साथे तेज प्रताप के आदेश पर जौन सिपाही ठुमका लगौलक हल ओकरा पुलिस लाइन हाजिर कर देवल गेल। होली के दौरान बिहार राज्य में 189 आदमी के हेया मौत के खबर। विक्रमगंज के राजीव नगर रोड नंबर 2 स्थित डीएसपी संजय कुमार के घर में होयल चोरी। 40 लाख रुपया से बेसी के सामान उड़ा ले गलन चोर। अमेरिका यमन के हुती विद्रोही पर कैलक हमला। 31 आदमी के है मौत के खबर। उन्हें बलूचिस्तान में आत्मघाती हमला में 5 गो पाकिस्तानी सुरक्षाकर्मी के मौत हो गई तब 12 हो गए घायल। मैसेडोनिया के नाइट क्लब में आग लगे से 59 आदमी के है मौत के खबर। अंतरिक्ष में नया साथी के देख के मारे खुशी के झूम उठलन सुनीता विलियम्स। सुनीता विलियम्स अपन साथी के साथे 19 मार्च के धरती पर लौट सकहत। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 551 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन अरविंद कुमार कैलका। डोभी के चकला गांव में आपसी विवाद में पति पत्नी फांसी लगा के कर लेलन आत्महत्या। टेकारी के मल्हिया में बाप बेटा गोली चला के दहशत मचा देलन। गया टीशन पर भीड़ नियंत्रण करे लेल लखतरिये चलावल जा रहा है टिकट चेकिंग अभियान। आओ अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया के मैकलारेन रिकॉर्ड 12वां वेर जितलन ग्रांड प्री खिताब। न्यूजीलैंड पहिलका T20 match में पाकिस्तान के 9 विकेट से हरा दिलक। विशेष ओलंपिक विश्व शीतकालीन खेल में भारत के भेटायल 33 पदक। आओ राष्ट्रीय सब जूनियर कबड्डी 27 मार्च से गया में आयोजित कैल जाए। एकरा में 58 टीम ले हिस्सा। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।